जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल योहू सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने बने हो। तो संगवारी हो, आज हरे कृष्ण जन्माष्टमी, अउ तो आप जम्मो झन ला कृष्ण जन्माष्टमी के जो है गाड़ा गाड़ा बधाई, गाड़ा गाड़ा जो है शुभकामना। लड्डू गोपाल की कृपा जो है हमेशा आप मन के ऊपर, आप मन के घर वाला मन ऊपर हमेशा जो है बने रहे, स्वस्थ और मस्त रहो आप सब, है ना। त शाम हो गए हे, लड्डू गोपाल के पूजा के, मतलब कि जन्माष्टमी मनाए के तैयारी करना है। त चलो, वही तैयारी करहूँ मैं, हाँ, आगे तो वही दिखाहूँ। और दिन भर तो बस कुछ नहीं, मैं हाँ रील्स वीडियो बनाए हूँ बस। एवे दे दीदी दे हे, तो साड़ी ला पहिने भी हूँ अपन गोद भराए वाला में, गोद भराए दीदी दे हे, और साड़ी ला पहिने हूँ। तो चलो संगवारी, शुरू करथन वीडियो ला, अउ तैयारी करथन जन्माष्टमी मनाए के। माँ पापा मन ह अभी एहे गे हे, बाजार गे हे, यानी कि सामान लाए बर कुछ कुछ, त तब तक एती के कुछ कुछ सामान ला जो है कर लेथन। चलो वीडियो में बने रहू आखिरी तक, सिरात ले देखू तो मजा आही। अउ अच्छा लगथे वीडियो तो लाइक कर दे करो, कमेंट कर दे करो और शेयर कर दे करो। चल देरी नहीं करा, चालू करथन। पापा लाए हे लड्डू गोपाल के फोटो, बंद हे, मैं अभी नहीं खोलत हूँ, बाद में देखबो, ठीक है। संगवारी हो, मैं हा एदे आटा निकाल रहे हूँ पूड़ी बनाए बर सानबो, त मेरा सान लेत हूँ। अउ हाँ, मन मोर पिछले साल के भी जो है हमन हा जन्माष्टमी मनाए रहे वहाँ नवापारा में और मइके में, त वहाँ के वीडियो जो है देखू आप मन हा, नहीं देखे हो तो एक बार जरूर देखू, मैं हा ऊपर नोटिफिकेशन में लगा दूँ, अउ एक बार जरूर देखू आप मन हा कि वहाँ कैसे मनाए रहे तेला, अउ यहाँ कैसे मनाए रहे तेला भी देखे ला मिलही आप मन ला। त बने रहू वीडियो में। त चलो मैं हा आटा ला जो है एदे लाड़ रहे हूँ, ओला गूँथ लेथव पूड़ी बनाए बर, फिर मिलबो। ये देखा लड्डू गोपाल मस्ती करना अभरक वाला। एती सिंघाड़ा आटा के हलवा त डाल रहे घी में, अउ दात हे आटा, सिंघाड़ा आटा, अउ भुंजबो। चलो आटा के हलवा बनाथन। आटा डाले के बाद एला भूंजबो अच्छा से, एदे मिला लेबो घी में। एदे आटा जो है गूंथ के सान के यानी कि रख डरे हन पूड़ी बनाए बर। एला तोप के रखे हन, अभी एकर काम नहीं है त। आटा जो है भुंजा गे हे, सुगंध आए लग गे हे एमे से। अउ आटा में, मतलब हलवा में पानी डाले बर गरम करत हे। अउ एती भाजी उबालत हव मेहा। में शक्कर डालत हे एक कटोरी, बादाम जो डाल देथन, दे इलायची। चलो मिला लिया जाए। और चलो हम करथन इलायची कुचरे वाला काम। गरम पानी ला अब डालत हे अउ डाल के और मिलाही। एमे बहुत जल्दी ना गुठली पड़ जाथे, थोड़ा जल्दी से डाले ल पड़थे। हमर हलवा हा अब थाली में जमा लिया जाए, त तेल लगा लिया जाए जमाए से पहली। तेल जमाए बर खाली करत हन कढ़ाई ला। एदे थाली में जमाने हैं इसने अच्छे से। बन गे टेस्टी टेस्टी हलवा। खोबरस में ऊपर में इसे सजा देबो बस। तो दे संगवारी हो, इसने खोबरा में ऊपर में छीत लेबो खोबरा ला सजाए असन। अब बनाबो हमन पंजरी। त धनिया ला भूंज लेबो। खड़ा धनिया एक मुठा हे, कलो लेबो यानी कि कनक। ये दे भूंजबो। एमा कुकर सीट सीट करत हे ती बर। संगवारी हो, भुंजा गे, बंद करथन अउ ठंडा होही, एक करन तब पीसबो। पीस डरे मिक्सी में। चलो अब पंजरी बनाए के चालू करथन। पहले काजू बादाम डालबो, खोबरा डालबो, एक कनक अउ डालथन, डाल के भूंजबो। अउ सबसे पहले कढ़ाई में घी रहिसे, घी के बाद काजू बादाम, खोबरा अउ धनिया भुंजा गे हे थोड़ा से, तेकर सेती ओला कम भूंजना हे। अब डाल देथन एमे धनिया पाउडर ला, डाल के मिला लेबो। तो एदे संगवारी हो, सबो ल मिला डरे। अब एक कनक भूंज लेथन एला। डालथन एमे शक्कर, एदे कनक। तो एदे संगवारी हो, बन गे हमर पंजरी ह। बंद कर देथन। चलो, वो पूड़ी तब बेलात हे, अउ तेल गरम होही तहान तलबो। चलो, पूड़ी तलथन, ये दे कई। बड़े बड़े। ये दे, इसने ललियात तल लेन अउ निकाल लेथन। संगवारी हो, ये दे बन गे हमर सब्बो पूड़ी ह। देखा, गरम हे अभी। चलो अब अगला काम करबो। लड्डू गोपाल सज गे। मयूर पंख ला दूर में रख दे हम। देखा, हो गे तैयारी, बस पूजा बाँचे हे, सब रेडी। एला नजीक से कर, पत्ता मन नजरी आवय। त संगवारी हो, एकरा पापा जो है पूजा के चालू करत हे, माला पहिनात हे। माला ह नइ होइस त नीचे में रख दिस हे। ये बड़े फोटो हे, माला छोटे होगे। त ये दे पापा ह एकरा दिया जलात हे। पापा जो है पूजा के, मतलब पापा जो है पूजा करे के चालू करिस हे, दिया बत्ती ला करिस हे। ओकर बाद आगे हम मन ह जो है करे हन। त ए दिया जलात हे पापा, अब ए देवत हे हूम। तन पापा हूम दिही, ओकर बाद हम मन जो है सब झन हूम देबो। त आवा आप मन ह वीडियो ला देखव, वीडियो के पूरा मजा लेवव। दास अनाथ के नाथ। त एती संगवारी हो, माँ पापा के करे के बाद ए दे देवर जी करत हे, ओकर बाद दीदी, ओकर बाद हमन सब झन एक करके करबो। त ए दे अब मेहा करत हो, हूम देवत हव, मोर बारी आगे। त जय श्री राधे, हूम देवत हव मेहा। आगे आप मन ह देखव, वीडियो में बने रहू। त एती संगवारी हो, सब झन के हूम जग दे के बाद पापा ह तिलक करत हे, अउ माँ भी जो है तिलक करही, माँ पापा दोनों के तिलक करही। ओकर बाद भोग लगाही, त भोग लगाए के बाद आरती करबो। त सब झन ह त आरती करबो, तेकर वीडियो ला जो मैं आगे लगाए हव संगवारी हो, आप मन ह देखू, अउ आगे जो है आप मन ह ओरिजिनल आवाज के मजा लेबो। चल, हाँ। पाओ, पाओ मेरे जैसे। पीछे से थोड़ा पीछे ढकेल। एती करू हो अजी। छोटो छोटो सा देव। गिरधर कृष्ण मुरारी की, आरती कुंज बिहारी की, श्री गिरधर कृष्ण मुरारी की। गले में वैजयंती माला, बजावे मुरली मधुर वाला। श्रवण में कुंडल झलकाला, नंद के आनंद नंद लाला। गगन सम अंग कांति काली, राधिका चमक रही आली। लतन में ठाढ़े बनमारी। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव। त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। त्वमेव सर्वं मम देव देव। यानि कानि च पापानि। क्षय पानी। सब डाल दिखा दे आप। ले अभी। हे सतगुरु भगवान, हे मेरे कृष्ण, तुझको रिझाऊं। कृष्ण मुरारी तेरी आरती गाऊं। प्रसाद निकालत हे सब झन बर। संगवारी हो, सब झन प्रसाद खा रिस, अब हम खाबो प्रसाद। त चलो खा लेथन, अब खाना भी बना रहे। आज के मोर ये वीडियो बस अतके हे। आज के मोर ये वीडियो कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताहू। होगे सबो काम बुता, प्रसाद खाए के बाद, पूजा पाठ करे के बाद, प्रसाद खाए के बाद, खाना वाना खाए के बाद फ्री हो गए। अउ बस वीडियो यहीं तक खत्म करत हूँ मैं। हाँ, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू। अउ बहुत रात होवत हे, त ज़्यादा बात नहीं करते हुए मोला दो जो है विदा, अउ मिलबो अवइया वीडियो में एक अच्छा से नवा वीडियो के साथ। तब तक के लिए जो है मया दुलार जो है बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद।